लेकिन सुनो राजा, तुम कछु ज्यादा कर रहे, पुन्न पुन्न नहीं करेंगे। नाम नहीं बिगाड़ो, अबे कछु गावे टिके ते और लगे ते। का कह रहे थे? वो नहीं कही जा, ठीक है जो कह रहे थे। का कह रहे थे? वो किते कह रहे थे? अब रन दो, अब हम कछु नहीं कह रहे। लेकिन सुनो। हाँ। भैया तनक सी मैं इको डाल दूं। काहे जी इतनी देर से गा रहे हैं और बेजा लुकुर लुकुर पुकुर पुकुर कर रहे हैं। लुकुर लुकुर तो हम मों से कर रहे हैं। हाँ। पुकुर पुकुर किते से कर रहे हैं? उतई से। बेजा देर से कर रही से कहो है राजा तुमसे। का? कि ज्यादा मारो ना होशियारी। नंतर चोंद में घले तुम्हारी। तुम्हारी में घले, इते ना घले। सुनो। हाँ। कि ज्यादा मारो ना होशियारी, सो जय सिंह आ गई पूनम की बारी। तुम्हारी बाई, बाई आ गई। बारी। तुम्हारी बाई आ गई। बारी, हमारी बाई नहीं आई। अच्छा, तुम्हारी बाई का दद्दा को ढूंढवे आई? पूरा मूड खराब कर दे, पूरा नसा दे, का कह रहे? हाँ, फिर से कहो। कि ज्यादा मारो ना होशियारी, सो जय सिंह आ गई मोरी बारी, सो सुन लो खाट बिछा दो रे। और बिना तेल को, अरे बिना तेल को जय सिंह राजा पकोड़ा तला दो रे। पहले हमारी सुन लो, हम का कह रहे हैं। हाँ। सुनो। हमारी तो लेल बन जा, सुन कह दे, नहीं फिर भूल जाए। लेकिन सुनो। हाँ। कि ज्यादा मारो ना होशियारी, जय सिंह आ गई मोरी बारी, सुन लो खाट बिछा दो रे, सुन लो खाट बिछा दो रे। और मैं थक गई हूँ राजा, मोरे पाँव दबा दो रे। मैं थक गई हूँ राजा, मोरे पाँव दबा दो रे। हम जा कह रहे, मोरी बगल में आजा गोरी। काहे? ओ मोरी बगल में आजा गोरी, बन जा तू दुलैया मोरी। सही है कह रहे। तुम्हें पता होने चाहिए, प्लाट की रजिस्ट्री हो गई, भूमि पूजन। फिर तो हम दिल से चावे रे। ए? गोड़न की का कह रही हम फिर दावे रे। हूँ हूँ का कहा जाए? अरे गोड़न की का कह रही अब भाई गुटकी दावे रे। गोड़न की का कह रही तोरी गुटकी दावे रे। और बिल्कुल एक हकीकत बात। का? जे तो मारे जैसे अरुआ और राजा नंबर वन की दरुआ। ए, ए पुन्नो, ए पुन्नो, पुन्नो। का? ए पुनिया, पुन्नो तुम्हारी मताई की। का? तुम्हारी मताई की। का? चिट्ठी आई, चिट्ठी। हमारी मताई की चिट्ठी मिट्ठी नहीं आत, फोन आत। का लिखो जात, सुनो। हाँ। ऊपर लिखो तुम्हारे बाप को लोन पास हो गओ। के समधन तेरी चू, समधन तेरी चू, समधन तेरी चू, ओ समधन तेरी चूड़ी है लाल रंग की। ओ समधन तेरी झांसी में दुकान खुल गई। ओ समधन तेरे पाँव। अरे। समधन तेरे पाँव, ओ समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। ए! हमने कछु गलत कही? अब एक आध अक्षर पे अटक गए, गैर तो का कर सकत? कही के समधन तेरे पाँव, ओ समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। हो, समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। ओ समधन तेरी गा, ओ समधन तेरी गा, ओ समधन तेरी गाड़ी जा पंचर हो गई। अरे यार, का? समधन तेरे दू, अरे कोनो गलत कही का? ओ समधन तेरे दूसरे मकान की है। सही क्या कह रहे? ओ समधन तेरे दूसरे मकान की चमक। ओ समधन तेरे पाँव, ओ समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। ओ समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। के समधन तेरे दू, हो समधन तेरे दूसरे मकान की चमक। गलत नहीं गाओ, जय सिंह राजा गलत नहीं गाता है। समधन तेरे दू, ओ समधन तेरे दू, ए! समधन तेरे दूसरे मकान की चमक, ओ समधन तेरे पाँव, ओ समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। हो समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद। केऊ जने कहने लगा, जय सिंह राजा यार, तुम बहुत लोकगीत गड़बड़ गा देते हो, हमनी सुनो। आज तक बता दो उठा के एक लोकगीत हम गलत करे आवे। यानी हमने कही, समधन तेरे पाँव, समधन तेरे पहुंचा दें रुपया नगद, ओ समधन तेरी झां, अरे, ओ समधन तेरी झांसी में दुकान है लागत, ओ समधन तोरी झांसी में दुकान है लागत, समधन तोरी झां। अब जैसे झांसी कने वो अगर गैर फंस गओ तो का करिए बच्चा, में का दोष है? ओ समधन तोरी झांसी में दुकान है लागत, ओ समधन तोरे दू, ओ समधन तोरे दूसरे मकान की चमक। ओए! ऐसे कह रहे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे, अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। आपका क्या होगा खवासन भौजी? तुम ज्यादा नहीं करा खवासन वासन, हमारे शहंशाह कहाओ, ठीक है? अच्छा चलो जी, क्या दे। अपनी तो जैसी तैसी, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी। ए? आपका क्या होगा ओ पुन्नू रानी, ओ पुन्नू रानी, ओ पुन्नू रानी, ए? आपका क्या होगा ओ पूनम रानी, आपका क्या होगा ओ पूनम रानी? लेकिन सुनो, चर्चा का हो रही थी? हाँ, का हो रही थी? के जे तो मारे जैसे अरुआ, के जय सिंह नंबर 1 के दरुआ। के जे तो मारे जैसे अरुआ, जय सिंह नंबर 1 के दरुआ। काहे आज हम आ गए सो पुन्नू, पुन्नू, पुन्नू। और कोनो और आए तो उन्हीं उन्हीं की, और कोनो और आए तो नहीं। अब इनको कल कार्यक्रम हुइए, देखियो तुम्हारे यूट्यूब पे। का है, जो कोऊ आ जा हम वही की करत चर्चा। हाँ? जो कोऊ हमारी पार्टी में आ जा हम वही की करत। पड़वारी भी कह सकत। चर्चा। चर्चे। अब भाई हम रोशनी जी की कर रहे थे चर्चा। अब आई जाती सो हम फिर करें, हम कौन करत करत हारत हैं। हारे तो लगे ही रहत। तुम करो आउत, करो आउत, हार जाओ। तो रात भर करत रहत। का? बट्ट पर गई, गाउत गाउत गरे में। कि जे तो मारे जैसे अरुआ, राजा नंबर 1 के दरुआ। सो नई नई बिटिया छांटे रे, सो जे गिर गए। अगर मजा आ जाए तो खुल के ताली करके हल्ला बजाने, ठीक है? हल्ला बजाने, खुल के ताली करके हल्ला बजाने। यानी ताली बजाइयो खुल के अगर मजा आए तो, ठीक है? इनके चक्कर में हम और पगले आ जाते। खुल के ताली करके हल्ला बजाने आप और। इनके चक्कर में दिमाग भ्रष्ट हो जात। भ्रष्ट हो जात। अगर मजा आए तो मन को तो ताली बजाइयो और हल्ला करियो। हाँ। ठीक है? अपन इनकी कटाई करें, सो जे अपनी कटाई करें फिर। जे हमारी कटाई करें, हम इनकी छटाई करें। काहे की छटाई करो? हाथ पाँव काटो का? बातें छांटें। कि नई नई बिटिया छांटे रे, और मजा आए तो हल्ला करने, ठीक है? और जे गिर गए नाली में, इनको कुत्ता चाटे रे। कि जे गिर गए नाली में, इनको कुत्ता चाटे रे। हम कह दें कि रन्ने जवाब दे दें कि गोरी फिर रही फूली फूली। हमारे बाप लो है सो खा रहे, पी रहे, मस्त। कि गोरी कौन ठसक में भूली। तमाई। हैं? के फिर रही घंघरा रे, के फिर रही घंघरा डांटे रे। कौन नहीं डांटे? ओ के फिर रही घंघरा डांटे रे। ओ एक दिना सो गई घूरे पे सुंगरा चाटे। ओ एक दिना गिर गई घूरे पे सुंगरा चाटे। के जे तो खाए चना के दाना। के जे तो खाए चना के दाना और राजा के। हाँ, बोलो। के जे, तुम हमारे तरफ। अच्छा, तालियां करके हल्ला बजाइयो सब। के जे तो खाए चना के दाना। हाँ। और राजा के खावे नैया खाना। जिया खुआ रही पने पपीता। हाँ, खाना नैया हमें खावे। सो आके मोय बतावे रे, ओ गैया भैंसिया पड़वा मोरी बहू के चरावे रे, गैया भैंसिया पड़वा मोरी बहू के चरावे रे। लेन सुन ले, इनने का कही कि कोई भैंसिया पड़िया इनकी बहू को चरावे रे। बहू खे चरावे रे, तुम जात हमारी बहू खे चरावे। हाँ, इनकी बहू को चरावे, हम न जात। तुम तो कछु की कछु दायरा। बजाओ, तालियां बजाओ, इनकी बहू को चरावे, हम जात। तुम हमारी बहू खे चरात हो, तुम जात। आओ, हम चरात। हमें तो चराए तो कौन चराए? काहे? हमें को पता तो कि तुम्हारी बहू चराती है। तुम चरा। आओ, हम ही चराऊ। हमने कब कही के नहीं चराऊ? बता। हैं? हम जा कह रहे, कहो, हंसी आ गई? कि बेखबर करो बारे की, गोरी धनिया कुंवारे की। बेखबर करो बारे की, गोरी धनिया कुंवारे की। बे बालापन की पोले, कहो इते सबई में खोले। खबर है तुम्हें जब तुम हल्की हती। बहुत अच्छे से। जब नुंगच्चा बाई बात, जब नुंगच्चा पकड़ के निंगबोसी की थी। हाँ, याद है। कोमल, नुंगत जैसे शुरुआत होत निंगबे की। हाँ? बे बालापन की पोले, कहो सबके सामने खोले। बे बालापन की पोले, कहो सबके सामने खोले। याद करो, ओ याद करो जब पहली बेर पिड़ो तो। का? याद करो जब पहली बेर पिड़ो तो। का? पहले बताओ। खून। पहले बताओ। खून करो तो। पहले बताओ तुम का पिड़ो तो। याद करो जब पहली बेर पिड़ो तो। सो खून करो तो पूरो कान भिड़ो तो। जब कान छिदो तो देख नहीं। पहला तो गई थी कल्ला, कही ओ लल्ला, ओ लल्ला। पहला तो गई थी कल्ला, कही ओ लल्ला, ओ लल्ला। गोरी ने दओ तो चिल्ला, और हटा तलक नो। हल्ला, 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 हल्ला। गोरी ने दओ तो चिल्ला, और हटा तलक नो हल्ला। सही कह रहे, काय पेड़ बे बारो तो पे ज्यादा चिड़ो तो, काय पेड़ बे बारो तो पे ज्यादा चिड़ो तो, खून करो तो पूरो कान भिड़ो तो, खून करो तो पूरो कान भिड़ो तो। आ गई खबर? हमें नहीं आई, तुम काय का तई ठाड़े थे? अब तो भूल ही गई ये। हाँ। अब इसे भूल गई। हाँ। अब तो वो कर्रो पर गओ, गोरी को छेद पसर गओ। हट। कहो हैप्पी भैया, अब तो भूल ही जे। अब तो वो कर्रो पर गओ, गोरी को छेद पसर गओ। इनने पेर पेर के बारी, बा खाल कर दई कारी। इनने पेर पेर के बारी, बा खाल कर दई कारी। अरे सुन के ओते तो पूरो गांव जुरो तो, ओ सुन के ओते तो पूरो गांव जुरो तो, खून करो तो पूरो कान भिड़ो तो, खून करो तो पूरो कान भिड़ो तो। कैसे जा गोरी भूले जब जात हती स्कूले। कैसे जा गोरी भूले जब जात हती स्कूले। भैया कह रहे, की के चक्कर में फूले, ओ की के चक्कर में फूले, मैं नन्नो गोरी कूले। खबर करो पुरानी। का है, तुम अपनी अदरा की खदरा बनी ताए रह गए। पुरानी बात याद करो। और अंत दो। हाँ? कि याद करो, खबर करो, ये ध्यान करो, वो ज्ञान करो। याद करो जब पहली बेर दई थी, का? तुमने दई थी कि हमने दई थी? हमें नहीं पता, तुम्हें को है यार, तुम्हें याद करो जब पहली बेर दई थी, नौ नौ लगो तो बेर बेर दई थी। चिट्ठी, हमने जैसे ही एक दार चिट्ठी दई, तो जे मुस्किया गई, सो हमने फेर दई घनी घनी, लागे तेरे। हाँ? कि याद करो जब पहली बेर दई थी, नौ नौ लगो तो बेर